पियुआ हो छिनार बसरो गली में लिया बनी हो मत काटो लेला छिनार बात नहीं है भाई। आज हम कह रहे हैं महाराज हमारे हमारी बात को समझिए। 10 रुपया दर्जन में 10 रुपया भोसरो 10 रुपया। हमरे नाम गुड्डू सिंह है, समझ गए आप? हमरे नाम, हम है मुखिया। अब आप मुखिया बस काना फिर का सुनाओ तो काना फिर का सुनाओ तो हो होल्ड तुम मालूम हो तोरे माई होल्ड ए का हो हमरा माई पे मत जो, ठीक ना? अरे सर गानी ने उठा तो ता पावर नहीं खे आई हो मर ले कह रे खाना मारबो की हो रे लग गया जी सरवा जनाब हमरा के ए कहां लागल बतावा ना बता बकना बम लोग मार ले बानी मार दलू मशीन हमर फरबो। अच्छा बुंदा जान हां चुस्ता प की हो रे जन बात सही बताऊं तुम मारत का रे हम पूछम कहानी पूछा ये भोसड़ तू एक मेहरारू हई तू को मेहरारू हई मेरा नुक दूधवा कहां बे बताओ तमीज से बात कर, ठीक ना? आई कहा कमर हटाई का नीचे सर भाई का पूछा दिया बतावा हो हम कहें तनी हो बमला ही में माला नूरा के ही में माला का कहे बताओ। अरे बदतमीज कर रानी कौन ये बदतमीज रे हैं सर हम अबे सोचा लिया कहीं पागल जरूरत है तू बीच के ना थे के ना भूसरो उतरवाई पैसा लेता रस हट की हो रे आहा देखा सर भाई के चाटतिया एकरा के हम बनले बानी अपन हाथ पे। अच्छा हाथ पे बनले बानी तेल का जरूरत नहीं के कढ़ाई की जरूरत नहीं खे देसिला आदम दसिला मन की हो रे ला खाला तू जुठावा तारम ले घोसरो कहां बारे आता सो लेके हमें में सौंप लेनी हाय ले की हो रे ए बहनी का तू बहन पर बहनी करबा की हो रे मारत का बड़ी रे मारत का बड़ी बहन बटा तलू तो तू ले जा बांट तो बहनी हमरा कोनो दिक्कत बा कौन ये बारे बताओ गांव का इतना बड़का मुखिया हम हई हो मुहिया हम का करी हम तो गिर बानी हम तो चल हम कोई हमरा खातिर रे सर अब बहुत इज्जत कर जान गेली त हम का करी ला बहन ना ये हम पैसा धंधा कल बनी जैसे आओ पक कर ले सनो सने ये हमारा धंधा है एकदम बदतमीज तू बाड़ू कौन है रानी रे कौन है रानी रे बता बदतमीज तो कमाई के बता दो पापा बता दो सुना मोहिनिया जोन बियन पर रानी धुरकी पे पूरा रख के पाद के बता दाम का धुरकी चिकन हो जाए। ये भोसड़ तो पाद के बतावल जरूरी बा कहीं आगा जाई तब कौन बात न के पपरा कच दिया टाइम निकला गेला सब पागल बड़ी तू सोरा ना कौन करे तू मारत का बड़ी देखा फटका देखा मुहिया कहां के पिटा तन कोई पिटाई होई सरवा गजब पगलेट में हैला अब पूछा हम के कैसे बनले बानी कैसे बनैले बोलू एकरा में खो डाल के कीड़ा डाल के मामला के कीड़ा नहीं वो डाल के फिर से धोरे पूरा के छम धोड़ी को पकला काना पकला अरे मुलालिया कमाई के हो दुआरे पर गरिया होता ला शर्म नहीं खेला अरे मैं सही कहलबो ठूस के सुतल बाड़ू ठूस के हो लागत हमरा के भोज का बनत रहल के ठूस के सुतल बनतन बतावा ना भोजो से महाभोज खइले बाड़ू बुझा गइल पूरा ठूस के खा के आ पोलर बेटा ढेर नींद आवत के खेला सपना अपना देखत तरू का के हमरा घर पुआ बनबा ठूस के सुतल बनिया हो छिनार सपना नहीं के देखत तोर पतोहिया बेटा जनु का झोटवा के बार के मारम जान लियो रानी भातर कटनी देखा मुंह संभाल के मत पतो के रानी भतर कटिंग कर दे तो जीभिया खींच लेही प तू ही जीभिया खींचलू ओए हाथ धो के तोड़ दे हम अभी चिन्हते नहीं को हमरा का कइले भी हमर पतैया हो का कइले भी कितना गरम हम पतैया बतानी बताओ ना कहतो का कइले भी आई पूआ पूरी सब्जी बना के ले जा तनी खेत पे बिया का बरिया खा के ए हो खुश हो जी ए सुन ना कहां जात हो जाइबू कि नहीं जाले बताई तारा के कहां जातन तू हमर मालकिन हड़ू आई जा जले लाग जन रइबू त एक थप देम न बस ठीक है पागल कहीं क्या सुना ना काम बाटे अरे पगली तोर काम धंधा ना रहेला पीछे पीछे केहू के लग जालू
आहा कितना सुंदर महकता, निक लागता। एगो एगो दे द। का देबे? हम का रखले बाऊ मां? पुआ बनैले बने अपना बिया कबरियन खातिर। पुआ बना के ले जाता लोगन के खाए खातिर। पुआ लेके जाता तू? हां एगो दे दो। दे दी, अपन मुंह ना देखलहु। हमर बिया कबरियन के घट जाई तब बोल ना। हट ए चाची एगो दे द। का दे दी? पुआ। पुआ? हां अपन तार सास मैल बना के पुआ खा ली हो। कही हो ओ ना देले ना, हमरा का छिनरी हमेशा दबरा भातवा देले। डबरा भातवा? दबरा भातवा। अरे खेला कड़ी के भसो ना बुझाला। ए जले जइबू कि ना जइबू? रे तुम्हारा के घर कुकिया खा लिए, बमला बनाओ तो कुकिया पता नहीं खे। हट, तोर भाषा हमरा नहीं के बुझात। दे दा एगो दे दा चाची। ओइसन बिया रे मांगत बार-बार मुंह लागत, लेकिन का करी। सुना ना तारा के हम नु पुआ दे दे हम। लेकिन नु पुआ ओगरो हम जातन बिया कबरियन के बुला के आ लेके आवतनी। कौन बिकवरिया कौन बिया का बार लो रोपनी करे खातिर। कहां बाऊ? कहां बा? हमरा हो खेता में नहीं खेलो कथो दे। उ त घास हो भसरो। अरे जाए पगल, ओतने बढ़िया रहत त तार के घर से त ससुई निकाल ली ना। दे द खाए के दे द। धर है उतार उतार त धरता। ए जे बैठ, हम आवतन बिया कबरिया के बोला के उ खइहसन नु त ताहरा के दिहसन दुगो। ठीक बा ना? कहां जीबू? उन संग स्वागत नहीं बा। खेलो बढ़िया भगा दे देबो ना करब। और के पट बोलबू त धर है जाई आवतनी। हाय कहा रे छिनार भोसरो कबे किंकर भोसरो छिनारी के हम कबे के मार खाते हैं जानत या ये राजा बिया हो। आहा कितना निकला गता एकरा के हम बेच दियम तो कितना पैसा आ जाई। वो बमला तंगरी भूंज-भूंज के खाता ना, अब हम खसी का तंगरी भूंज के खाई। आई चलो हो माई जल्दी काम पर लग जाइए। कौन बाप रे बाप, ए बहिनी देखो मान तनु छीन के लेके भागल बे, लेकिन घरे नहीं खे आइले। बहिनी हमरा घरे पुआ पूरी को नहीं के लेके आई। नहीं खे लेके नो त भेटा जाई नो आ जाई तब ओकर के हम बताई। ए बामो सास माई घरे आ गनी देख लो। आहा पैसा कमाइले बानी। छिनार का करली रे? का करली ह? बेची कोची बेचे? पोपरी। छिनार तार बाप के पुआ पूरी रहला। कहां से तोरा के पुआ पूरी मिलल? कहां से पुआ पूरी मिलल ह? आय करे सब अतिया घरे 4 दिन जोहा तनी हम आ तू जाके कहां से पुआ पूरी तोरा के मिलल बेचे? हाय छिनारी करल हाय ले भोसड़ी वाली करल ह। अब बुझा गेल ना? अब बुझा गेल रे। तू ही बतावा सास में, तू ही न कहलो कि ए लक्ष्मी होली खाए वाला जौन होला ओके इज्जत करे के चाहिए। ये भोसड़ी बिया टुनु टुनु लेके जाती है माटी में फेंके खाती गारे खाती हो। ओ पिचना को बुरबा को फेंके खातना बिया कबरन के खियावे खातिर ले तर दिया। बिया कबरन के खिया के सब होता। अरे रुक जा मारतन बनी तू का बात हो। सास में लो लो मारो और मारो ले नहीं खमार के। देखा सास में ला आ तू घरे बिजनेस चालू कदम बेच। ए सब तो ओकर एक टोकरी के पुआ पूरे 10 रुपया में बेच देलू त कौन महान काम कर देलू। सब पैसा तू धर हम ना लेम, हमरा के बना के एक टोकरी पुआ पूरी चाहिए। कौन रे? अरे भोसड़ी ना बने हम सास में। सास में बस हमारे खाए के बनाए। मुंह संभाल के बोला ना तो धक। ओए रे माई आ रे दादा आ रे दादा। तू मत बोल हमको तो ना मत कर वैसा ना पता ही रखल बड़ू। अरे लोहिया का तो गाल हिले बेला तो में जो बनाना आता ना हिलाई बात ना हिलाई तर जबाना ना कि दोबारा गाना ना कोई बुआ साथ मैं गांव को ओहन रो ये बकरी के दूध हम पी रे या का होता बाबू बकरी आई खींचो कोना खींचो। ए बहनी हम खुद परेशान बारू न त हम कुछ नहीं के जान। हम पुआ बना के हमरा घरे पहुंचावा जल्दी। हमरा बे कबरियन के खियावे के बा। नकली जी मत डरो एकरा से। अरे सौते तू मन भी कि ना मन भी बताओ। तू मन भी कि ना मन भी घर में ना रहबी ना त दोनों हाथ गोड़ा बांध के सिकर में आए अब बांध के के में हकबू मुतबू भले फेंका बमला ई जे बम छोड़ दियो ओकर संगे हम रह जाई। बमला बिना जावत के बताओ बेचल छोड़ा देगा।